उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक मन ला जय जोहार। सबले पहिली आज के प्रमुख समाचार। आज कांग्रेस पार्टी के कोषाध्यक्ष पवन बंसल अउ महासचिव तारिक अनवर ह राष्ट्रीय महाधिवेशन के तैयारी ला देखे बर रईपुर आए हवय। ए दूनों पदाधिकारी मन मुख्यमंत्री भूपेश बघेल के संग म आयोजन स्थान के दौरा करिन अउ कार्यक्रम के तैयारी व्यवस्था के जानकारी लीन। कांग्रेस के राष्ट्रीय अधिवेशन के तैयारी के जानकारी ले बर बुधवार के पार्टी कोषाध्यक्ष पवन बंसल अउ महासचिव तारिक अनवर रायपुर पहुंचिन। ये दौरान पवन बंसल ह कहिन कि लोकसभा चुनाव होए के कारण अधिवेशन नहीं होवत हे। लोकसभा के तैयारी निरंतर चलत रहिथे। लोकसभा के चुनाव के कारण ये सेशन नहीं हो रहा। सेशन कांग्रेस का एक होता है, ये 85वां सेशन है, कोई पहला सेशन नहीं है, लेकिन लोकसभा की तैयारियां तो निरंतर तौर पर चलती रह रही हैं। अधिवेशन के तैयारी के जानकारी ले बर महासचिव तारिक अनवर के संग रायपुर पहुंचे पवन बंसल कहिन कि हमन पहिली भी यहां आए रहेन अउ आज फेर आए हन। पार्टी के छत्तीसगढ़ इंचार्ज ह इहां पहले से आगे हे। हमन ल मालूम हे कि तैयारी जोर शोर से चलत हे अउ देश भर से 12,000 नेता एमा पहुंचही। एमा प्रदेश कांग्रेस कमेटी अउ ऑल इंडिया प्रदेश कमेटी के नेता मन घलो पहुंचही। कुल मिला के ये सेशन 24, 25, 26 फरवरी तक चलही। एक बार पहले भी हम आए थे और तारिक साहब और मैं आज फिर हम यहाँ आए हैं, यहाँ जो सेशन है उसकी तैयारियों को देखने के लिए। कुमारी सैलजा जी यहाँ की जो इंचार्ज हैं वो पहले ही यहाँ आई हुई हैं और हमें मालूम है कि अच्छे ज़ोर के साथ तैयारियाँ हो रही हैं और पूरे देश भर से 12,000 तकरीबन डेलीगेट्स सेशन को अटेंड करेंगे। उसमें सभी प्रदेशों के जो सदस्य हैं, प्रदेश कांग्रेस कमेटीज़ के वो और ऑल इंडिया कांग्रेस कमेटी के और कुछ मेहमान भी होते हैं, सभी मिला के 24, 25, 26 का ये सेशन यहाँ चलेगा। कांग्रेस अधिवेशन बर अब सभा के स्थल ह बदल दे गे हे। अब जोरा में कांग्रेस के सभा ह होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।